ना माता सरस्वती मो सती नारी माता मो के सिंदूर हजाई बंची पारिबिनी ए संसार मध्य बंची पारिबिनी माता मो पति को छाड़ी मुहूर्तटे मो बंची पारिबिनी दया करंतु माता दया करंतु पति अंतर अज्ञान अंधकार दूर करी भरी दियंतु ज्ञान आलोक माता वृंदावती माता हम मोर प्रणाम ग्रहण करंतु माता थाओ थाओ वृंदावती थाओ दिवस दीप जलवाटा वृथा वृंदावती सागर सामर्थ्य होउछि वृथा शक्ति समर्थ व्यक्ति दान धर्म करबे होउछि वृथा वृंदावती से दान धर्म करबे होउछि वृथा रक्षा करंतु माता रक्षा करंतु अवतार सिंदूर वृंदावती तान होइले भासी चिबी माता भासी चिबी पवन बचले ना ना वृंदावती ना कहीं चाहिए मध्य रक्षा करबे नहीं तो मथर सिंदूर कारण से महालक्ष्मी हेउछि अहंकारी ताहारी कथा जे जन्मर अत्याचार करुछि मोहर भक्त मानको शिशु मथ नारी अत्याचार करी तो पति अर्चन करुछि महाबल वृंदावती तेणु तो पतिर विनाश होइब अनिवार्य हाँ तो पतिर मरण होइब अनिवार्य नहीं माता नहीं सेमिति कहतुनी माता वृंदावती तुम सेमिति कहतुनी कौन कहल माता मो पति पड़ी ब्राह्मण पुत्र को हत्या करिसेंती हाँ वृंदावती तो पति ब्राह्मण पुत्र को हत्या करिछि नारी निर्यातना करी से अर्चन करिछि महापाप एणु तो पतिर मरण होइब अनिवार्य हाँ तो पतिर मरण होइब अनिवार्य नहीं माता नहीं सेमिति कहतुनी माता वृंदावती सेमिति तुम्हें कहतुनी एथरक तुम्हें मो पति को क्षमा कर दियंतु वृंदावती मो पति का भूल पाई मो तुमको क्षमा मागु वृंदावती अवतान होले तुम नाम धन करी मात वृंदावती क्या है वृंदावती मात्र माझी निरुपाय वृंदावती मात्र माझी निरुपाय मात्र गोटे उपाय अछि माता तू तो पति को बंचाई रखा चाहूँ माता तो पति जन्म यदि बंची रहा चाहूँ से जदि ब्रह्म अभिशाप मुक्ति पाइबा चाहूँ से जाई नारायण कठे सन्न पुनः होगा पड़ो न तो पतिर मरण हो अनिवार्य वृंदावती तो पतिर मरण हो अनिवार्य प्रिया दिया
माता ବୃନ୍ଦାବତୀ तुम्हें सेमिति कहतुनि एथरक पाई तुम्हें मो पति को क्षमा कर दियंतु माता ବୃନ୍ଦାବତୀ मो पति को भूल पाई मो पति का भूल पाई मु तुम चरण तले पड़ुची ବୃନ୍ଦାବତୀ ନିଶ୍ଚୟ ବୃନ୍ଦାବତୀ ନିଶ୍ଚୟ ତୁ ମଧ୍ୟ ହେଉଛୁ ମୋହର ପରମ ଭକ୍ତ ତୋ କଥା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରକ୍ଷା କରିବି କିନ୍ତୁ ବୁଝାଇ ଦେବୁ ତୋ ପତି ଜଳନ୍ଧରକୁ ସେ ଯଦି ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ଚାହୁଁଛି ସେ ଯଦି ବ୍ରହ୍ମ ଅଭିଶାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛି ସେ ଜଳନ୍ଧର ଯାଇ ନାରାୟଣଙ୍କ ଠାରେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣପୂର୍ଣ୍ଣ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ନହେଲେ ତୋ ପତିର ମରଣ ହେବ ଅନିବାର୍ଯ୍ୟ ବୃନ୍ଦାବତୀ କେହି ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ତୋ ପତିକି ରକ୍ଷା କରିପାରିବେ ନାହିଁ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ସେହି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ସରସ୍ୱତୀ ମୁଁ ହେଉଛି ଜ୍ଞାନର ଅଧିକାରୀ माता ଜ୍ଞାନଦାତ୍ରୀ ସରସ୍ୱତୀ एखण कपि गले माता ए मो पति पुणी ब्राह्मण पुत्र को हत्या करी छंती त नारी को पुणी दई छंती निष्ठुर निर्यातना क्षमा करी दियंतु माता एथरक पाई तुम्हें मो पति को क्षमा करी दियंतु तुम्हें ठीक कहिଛ माता तुम्हें ठीक कहिଛ मु मो पति को रक्षा करी मो जीवन दे मो सती माता महासती वृंदावती नहीं कहीं उठिছে নির্বোধ পাপী জলন্ধর किए বাহার মূর্খ দেখিবু আজ ব্রাহ্মণর ব্রহ্ম বলখিতে किए तुम्हें कहीं कैसे खोजुच पति मुहर ମୋ ସୁବର୍ଷ ବ୍ରାହ୍ମଣ କିବା ଅପରାଧ ଦୋଷ କଲା ମୋହର ସର୍ବସ୍ୱ କି ଦୋଷ କରିଥିଲା ନିଷ୍ପାପ ଶିଶୁଟା କାହିଁକି ତାକୁ ନିର୍ମମ ଭାବେ ହତ୍ୟା କଲା କାହିଁକି ସେଟା ଗୋଟେ ପଶୁ ସେଟା ଗୋଟେ ଚଣ୍ଡାଳ ସେଟା ଗୋଟେ ନିଷ୍ଠୁର ସେଟା ନିଷ୍ଠୁର ତୋର ମାୟା ନାହିଁ ତାର नित्य महापाप पूर्णतार नित्य महापाप पूर्णतार लक्ष्मी नित्य लक्ष्मी बुद्धि नित्य चलिवा सदा परित्राण निश्चय नहीं परित्राण निश्चय आके ध्वंस सेटा निष्ठुर एते बड़ अभिशाप पति को मोहर क्षमा करी दियंतु शिवस्य एथरक पाई तुम्हें मो पति को क्षमा करी दियंतु नहीं बुताबुती नहीं तुम पथर कहीदेवा कथा चली जा सुन पहुँच तलटा आउ के लेउटिब नहीं केवे नुहे मरब से निर्बोध पापी चलंधर विनाश तार अनिर्वर्य
এই দেখ বৃন্দাবতী আজ এই গরিব ব্রাহ্মণ মিত্রমু নিহ জননী ছড়ুচি লহ মোর পতলাল হলে সেইটা ছটপট হয়ে মরিব এই জীব তো মথর ସବୁପରେ ମନେ ରଖ ବୃନ୍ଦାବତୀ ଏଇଟା ଏ ଗରିବ ବ୍ରାହ୍ମଣର ଆଶୀର୍ବାଦ ନୁହେଁ ଅଭିଶାପ ଘୋର কিপরি রক্ষা করিবি ব্রাহ্মণ অভিশাপ পতিଙ୍କୁ মোর কিপরি মু রক্ষা করিবি হে মাতা ସରସ୍ୱତୀ রক্ষা করন্তু লো মাতা এমিতিকা ঘোর সংকটরে রক্ষা করন্তু পতিଙ୍କୁ ନାଇଁ ବୃନ୍ଦାବତୀ କେହି ଚାହିଁଲେ ମଧ୍ୟ ମୁକ୍ତି କରିପାରିବେ ନାହିଁ ସେ ମୂର୍ଖ ଶିବସ୍ୱ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ମୋହରି କବଳରୁ କେହି ବି ନୁହେଁ। ନାନୀ ତୁମେ ତୁମେ ପୁଣି ଏଠାରେ କାହିଁକି ନାନୀ ଏଠାରେ କାହିଁକି ମାନେ କ'ଣ କହୁଛୁ ଭାବି କହୁଛୁ ତ ବୃନ୍ଦା ମୁଁ ହେଉଛି ଏ ଘରର ଝିଅ ବରୁଣ ରାଜାଙ୍କର କନ୍ୟା ମୁଁ ଆସିବିନି ମାନେ ନାଇଁ ବୃନ୍ଦାବତୀ ଏ ପୁରା ଆଉ ତୁମର ସ୍ଥାନ ନାହିଁ ବୃନ୍ଦା ତୁମେ କାହିଁକି ଆସିବ ତୁମେ ହେଉଛ ପର ଘରର ବଟୁ ଏଠି ତୁମର କାମ କ'ଣ ହେଲେ ନାନୀ ତୁମେ ଚାହ କ'ଣ ଆମର ମଙ୍ଗଳ ନା ଆମର ଅମଙ୍ଗଳ ତୁ କ'ଣ କହୁଛି ନାଇଁ ମୁଁ ମୋ ଭାଇ ଜଳନ୍ଧରକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ବସାଇବାକୁ ଚାହେଁ ସେଇ ଶ୍ରେଷ୍ଠର ଦେବତା ଅଛନ୍ତି ହେଲେ ମୁଁ ତୁମର ମଙ୍ଗଳ କାମନା କରିବା କ'ଣ ମୋର ଅମଙ୍ଗଳ ବୃନ୍ଦା ତାଉ ସେ ମଧୁର କଥା ତାଉ କେବଳ ତୁମର ଇଙ୍ଗିତରେ ଚାଇ ପତି ମୋର ଆଜି ପଢିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ନଙ୍କର ପଥରେ କାହିଁକି ତୁମେ ଶିବସ୍ୱ ବ୍ରାହ୍ମଣ ପୁତ୍ରକୁ ମରାଇଲ ପତିଙ୍କ ହସ୍ତରେ କାହିଁକି ତୁମେ ଦଣ୍ଡ ଦେଉଛ ସେ ନିରୀହ ବ୍ରାହ୍ମଣେ କାହିଁକି ବ୍ରହ୍ମ ଅଭିଷେକ ପକାଇବାକୁ ଚାହୁଁଛ ପତିଙ୍କୁ ମୋହର କାହିଁକି ନାନୀ କାହିଁକି ନା ସେ ମୂର୍ଖ ଦରିଦ୍ର ବ୍ରାହ୍ମଣଟା ମୋର ହେଉଛି ଚିର ଶତ୍ରୁ ତୁମର ହୋଇପାରେ ଶତ୍ରୁ ନାନୀ ବୃନ୍ଦା ଆମର ଶତ୍ରୁ ନୁହେଁ ନାନୀ ଆମର ଶତ୍ରୁ ନୁହେଁ କହୁଛି ମୋରି ପୁରରେ ରହି ତୁ ପୁଣି ମତେ ଧମକ ଦଉଛୁ ଧମକ କଥା ରଖି ଥା ମନର ଭାଇ ମୋର ଜଳନ୍ଧର ଅତି ଆପ এইবার মাত্র করলি সতর্ক আউ দিন আসব আম্ভর প্রভু জমানিয়া হয়ে আস তাহলে মু ভুলিছিবি তুমি আমার মধুর সম্পর্ক বন্ধু বলি আর ঠিয়া হয়ে রইল কাহিঁকি ভলরে কହୁছি চুপচাপ এখানে চালাই যাও ମୋରି ପୁରରେ ରହି ତୁ ପୁଣି ମତେ ଧମକ ଦଉଛୁ ମୋରି ପୁରରୁ ତୁ ପୁଣି ମତେ ଧକ୍କା ମାରି ବାହାର କରିଦେବୁ ମୁଁ ତୋତେ ଆଜି କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା ମୁଁ ତୋତେ ଆଜି চুপ কর সহিল তোমার বহু অত্যাচার আউ নুহে নানি আউ নুহে ভলরে ভুলে কହୁছি চালি
যাও ঠাকুরদা, চালিয়ে যাও কହୁଛି, চুপচাপ চালিয়ে যাও। আচ্ছা এতে তোর গর্ব তম অহংকার এ সাগর নন্দিনী আগে তো পুরি করছো প্রতিবাদ অপেক্ষা কর এ সাগর নন্দিনী কম করে পারুছি ମୁଁ ଦେଖିବି ସେ ମୂର୍ଖ ଶିବ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ତୁ କିପରି ରକ୍ଷା କରିବୁ ମୋହରି କବଳରୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ତାର ଆଶା ଭରସା ଭବିଷ୍ୟତ କାହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି କ୍ଷୀରାଧିତନୟା ରମା କମଳ ଶ୍ରୀ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ସାଗର ନନ୍ଦିନୀ ଜଗତ ନନ୍ଦିନୀ କମଳ